ദശകം പത്ത് അഭിഷേക വിഘ്നം വനയാത്ര രാമലക്ഷ്മണന്മാർ അയോധ്യയിൽ സ്വസ്ഥമായി രാജ്യഭരണത്തിൽ പങ്കാളികളായി തുടരുമ്പോൾ ഭരതശത്രുഘ്നന്മാർ കേകയ രാജ്യത്ത് സുഖമായി കഴിയുകയായിരുന്നു രാമൻ മൂന്ന് മാതാക്കളെയും പ്രജകളെയും ഒരേപോലെ സന്തോഷിപ്പിച്ചു രാമന്റെ ഭരണചാതുര്യം കണ്ട് ദശരഥൻ വാനപ്രസ്ഥം സ്വീകരിച്ച് ശ്രീരാമാഭിഷേകത്തിന് ഒരുങ്ങി നിൽക്കുമ്പോൾ മന്ധര എന്ന ദാസി രാമനിൽ പ്രിയമുള്ള കൈകേയിയെ ഏഷണി വാക്കുകൾ കൊണ്ട് രാമദ്വേഷിയാക്കി മാറ്റി പുത്രവാത്സല്യം അന്ധയാക്കിയ കൈകേയി അയോധ്യയുടെ സന്തോഷം സങ്കടമായി മാറുന്നത് കാണാതെ ശ്രീരാമന് പതിനാല് വർഷ വനവാസവും ഭരതൻ രാജ്യാവകാശവും ദശരഥനിൽ നിന്നും നേടിയെടുത്തു കൈകേയിയുടെ വാക്കിൽ നിന്നും അച്ഛൻ്റെ സങ്കടാവസ്ഥയറിഞ്ഞ് ശ്രീരാമൻ ലക്ഷ്മണൻ സീത എന്നിവരോടൊപ്പം വനത്തിലേക്ക് യാത്രയായി त्वायोध्यां प्रकुप्यद्भृगुपतिविजयोद्वाह कल्याणयुग्म प्रत्यासक्तिप्रहृष्यत् पुरनगरजनालङ्कृतायामि रत्यां प्रत्येकं श्रोत्र यत्राकृतबहुलमणिक्षौमगो शुद्धान्तान्तः सकान्ता व्यहृषतसरसं मातृमन्तो भवन्तः भूतया भाग्यभूमन् नाडीनां चाटुभेदैर् निशि निशि निकटं नीतया सीतया त्वं नालीगेशोर्जिगीषोरभिमतसरणिं गौरवेणानुरुन्धन् केलिगेहे च च समं प्रेमिषे रामचन्द्र नीते माता महीयां पुरमथ भरते सानुजे मातुलेन भ्राता च त्वं च तातान्तिकभुवि सततं तत्प्रिये व्याप्रियेथां प्रमदमतनुतं मन्त्रिमोदं व्यथातं स्फीतां प्रीतिं प्रजानामदिशतमविमुक्तैकमत्या वजस्रम् रामोऽयं वेत्तनूजो भुवमवितुमलं तत्तमत्राभिषिञ्चन् सामोदं मोदं संश्रयिष्ये मुनिवनमहमित्येकदा तेथ पित्रा प्रेमोदञ्च गिरोक्तास्तदनु वामदेवादयोऽपि ह्रीमाने तत्त्वजानन् किमिदमिति तथां किं मचिन्ति आहूतानेकराजन्यकसदसि नृपस्त्वां सुमन्त्रोपनीतं साहूतं बोधयित्वा समभृत च वसिष्ठोपदिष्टान् पदार्थान् साकेते तेनाकतर्जिध्वज पत दर्भशायी सभार्य स्नेहाद्दीप्रदीपे निशिसुरसदने क्वापि चोपावसस्त्वम् तीर्थाम्भोभिर्वसिष्ठ णिकलशतं पूरयस्त्वाभिषेक्तुं सार्धन्तैर्वामदेवादिभिरपि सुमुहूर्ताप्तिमालोच्यतस्थौ वाद्यारा वेदिगन्तान्मुखरयति जनैः सञ्ज्ञयाज्ञायि वाच्यम् वेद्यां सुप्तोत्थिताथव्यजलदतयितो मन्थरा नामकुब्जा सैषा त्वद्राज्यलाभोत्सवमुदितमतिं कैकयीमात्तभूषां रोषातङ्गाभ्यसूयाकलुषितहृदयाम् कुर्वति दुर्वचोभि क्रोधागारे रुषाशीष यदियमपि तं पार्थिवेन्द्रं दातव्यो विद्यमिथ्या यदि तव वचनं प्राग्वितीर्णौ वरौ मे हे राम न्यवन्योर्निवासं दूरे तेध स्वपुत्रस्य च गदितवती हायनानष्टषट् सुचिरमवनिप दाराणामी दृगस्य हृदयमितरधा कर्तुमार्तो मुमूर्च्छ आर्तं श्रुत्वा स्वतातं त्वमथ सविधगो दृष्टवान्मध्यमाम्बां वार्तां पृष्टा वनभुवमधुना वल्सगच्छेत्यनच्छ इच्छामस्या विदित्वा मनसि नृपसुखं तुच्छमेवावगच्छन् उच्छित्वा क्षौ वल्कलं पर्यधत्था आश्वास्यानम्यमात्रोश्चरणमितरयोर्जानकीलक्ष्मणाभ्याम् मूर्च्छापाये प्रणम्रः पितुरनुमतिमप्याधिरूढशताङ्गम् यातश्चायोध्यगैस्त्वं सरुदितमुपरुद्धोर्धरात्रे स्वातन्त्र्या शृङ्गिवेरम् गुहनगरमितः पाहि मां